जे नाले तां सदबार वञा सदको, बुज़ुर्ग या बेदीन हुजे त बि सुखियो वसे सभु को। रहमत हर हिकु लहे हिकु जहिड़ी, बाअमल तोणी बदको। आ कुल जे कान करीम हू, हुत कोन्हे घटि वधि को। थो ग़ुलाम नबी हर को, मुंहिंजे मालिक खां माफ़ियूं घुरे। बेऊं बिस्मिल्लाह चवां, मुंहिंजा जी आए जानी, मुंहिंजा आई हर मोमिन जा। बेऊं बिस्मिल्लाह चवां, मुंहिंजा जी आए जानिब, मुंहिंजा आई हर मोमिन जा। सभु पूरा थिया मतिलब, तोखे मूं ॾे मोकिले ही रहम कयो आ रब। काॾे असां कोजड़ा ऐं काॾे तुंहिंजा कुर्ब, अची पिरियण लब मिले ग़ुलाम नबी ग़रीब सां। तेऊं तार तवार हुई तन अंदरि तुंहिंजी, सार लधई सदको वञा अॼु आस पुने मुंहिंजी। कुर्ब करे वरी पोइ दिलि न नाराज़ कजे कंहिंजी, तेतर वाग न वार जा पंहिंजे वतन पंहिंजी। जेतर थिए संहिंजी सात ग़ुलाम नबी संदी, पर सेऊं सना पढ़ंदे शल निकिरे मुंहिंजो साह। इहा ड्यूटी असां खां शल खसींदो न लाह, वक़ुफ़ा हर वक़्तु ही प्रिय कान पसाह। हज़ारनि सॾनि मां हिकिड़ो जे ॿुधे शहनशाह, त पोइ ग़ुलाम नबी गुमराह कॾहिं थींदो के न के। जीम जनाब मुहम्मद जूं वञी घिटियूं शाल घुमा, चारई तरफ़ मदीने जा मां चुमड़ियूं ॾेई चुमा। सुम्हिजे सेज पत्थर ते हरदम हेठि सुम्हां, अहिड़ीअ रीति उते हुजां सभु ख़मीसूं ऐं जुमा। हिकु अबो ऐं ॿी अमां गॾु हुजनि ग़ुलाम नबीअ सां। हेऊं हरम शरीफ़ जे कुंगरनि कान सिकां, बाक़ी टाइम हयातीअ जो वञी सजणनि साण टिकां। सव सौदा सवें ॻाल्हिड़ियूं ॻणे थो चाकनि मंझि चिकां, थी लावारिस दिलबर जे वञी दामन मंझि लिकां। मां ग़ुलाम नबी छा लिखां शेर मदीने जे शान में। हेऊं हरम शरीफ़ जे कुंगरनि कान सिकां, बाक़ी टाइम हयातीअ जो वञी सजणनि साण टिकां। सव सौदा सैं ॻाल्हिड़ियूं ॻणे चाकनि मंझि चिकां, थी लावारिस दिलबर जे वञी दामन मंझि लिकां। मां ग़ुलाम नबी छा लिखां शेर मदीने जे शान में। पर खेऊं ख्वाब ख़ुदा कंदो मुंहिंजा सभई शाल सचा, जो वेंदुसि वतन हबीब जे मां वठी ॿार बचा। जेके ॾींहं उमिरि जा अथमि बाक़ी यार बचा, से हूंदुसि पंहिंजे हबीब वटि जिते आला रंग रचा। आ ग़ुलाम नबी हिते छा हुते सभु कुझु आ सुभान अल्लाह। दाल दराज़ हयाती हुजई मुंहिंजा मुहब मिठा साईं, कोसो वाह न लॻई कॾहिं तूं जी जुड़े सदाईं। चंड न मट तुंहिंजे चेहरे जो थो शम्स बि शर्माई, 500 मेल परे वेही जे लालण लियो पाई। त ग़ुलाम नबीअ ताईं तुंहिंजी पाक नज़र पहुची वञे। पर ज़ाल ज़िक्र कॾ ॿियो न कबो बसि तुंहिंजे नाम बिना, जो मूं जहिड़ा मिसकीनड़ा तुंहिंजे नंगर ते निपना। केरु कंदो जीअं तो कया ही कूड़े मंझि किना, ॾोहीअ खे दर ते ॾिसी तो ॾोरा पा न ॾिना। से ग़ुलाम नबी न रुना जेके साईं सरचाए छॾिया। रेरंज हिकिड़ो तूं न थिजां, ॿिया काविड़जनि त भली। लख लख ताना लोक जा मूं ते पिया मड़जनि त भली। तुंहिंजी ख़ुशीअ में असां ख़ुशि हूं, ही तड़िया तड़जनि त भली। छो न सदा सिक वारनि जा ॿुधी अंदरि ठरनि त भली। जेके चवनि हुजनि त भली, हिते गज़ल
ग़ुलाम नबीअ जा। दोस्तो, इल्मु अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र 30 अखरी लोक अदब जी अहम सिन्फ़ आहे। अॼु उहा 30 अखरी अव्हांखे ॿुधाए रहियो आहियां। 30 अखरी बैत जेके असांजे हिन तमामु वॾे शाइर, निराले शाइर चया आहिनि, लोक अदब लिखियो आहे। आम तौर ते अव्हां उन जा मौलूद ऐं मदाहूं ॿुधियूं आहिनि। हीअ बि मदाह जे मौज़ू ते उन जी लिखियलु 30 अखरी लोक शाइरी सुगड़ाइप जो फ़न आहे जेको अव्हांखे ॿुधाए रहियो आहियां। ज़ियूं ज़िंदह जी घड़ियूं असां हूंदासीं जग में, तां इश्क रसूल करीम जो शल रखबो रग रग में। अशहदु अन्न मुहम्मद रसूलुल्लाह जो आवाज़ ॿुधी दग में, पंहिंजूं चीचूं नेणनि ते रखी चुमदासीं अॻ में, शल वालीअ जे वॻ में ही ग़ुलाम नबी बि गॾियो वञे। पर सीन सजण जे आसरे मूं का शइ कान कई, पक अथमि त पुनल परे कंदो ॾोरा पा न ॾई। चरिया खरिया सभु हेॾे अचो हीअं चुचकारींदो चई, अहिड़ी ज़ात अज़ीज़ भाव आ पलए असांजे पई, जो ग़ुलाम नबी ही सभई असां आहियूं उन जे आसरे। शीन शुकुर अल्हम्दुलिल्लाह मूंखे ॾातर ॾात ॾिनी, पंजनि तननि जे सदके में मूं खाधो ख़ूब पिनी। मुंहिंजा शेर सभई ॿुधनि भली शियो हुजे या सुनी, ग़ुलाम नबी मिसकीन जी आसार लधी सभिनी। थी हिकिड़ी क़ौम किनी, मूंखे मुनकर ऐं मुशरिक चवे। पर साद सदाकत सां उथी तूं सॾु कर साईंअ खे, ॻाढ़ बुॻोड़ा ॻाट भरे करे मुहड़ मदीने ॾे। मोट मुहम्मद कारणी तूं चओ त हू जी चवे, कन ते कूक वञी रुगी मुंहिंजे पुनल खे सो पवे। थो ग़ुलाम नबी पहुचे मुंहिंजो साईं हिकिड़े मिंट में। ज़्वाद ज़ईफ़ ज़ुबान मझां शल बात नबी निकिरे, निकिरे त अल्लाह जो नाम मिठो ऐं नाते नबी निकिरे। हरदम यादि हुजे कॾवाई वात नबी निकिरे, साह वञण खां बैदि बि हीअ सौगात नथी निकिरे, जे ग़ुलाम नबी निकिरे दम दिलबर जे दीदार सां। तोयूं तलब हबीब जी हर तालिब खे आ तमाम, जहिड़ो ख़ुल्क़ अज़ीम आ तहिड़ो मिठो मुहम्मद नाम। कंहिं जी साम सॾायो आ सजण जे आहियां साम, कंहिं जे साम सॾायो आऊं सजण जे आहियां साम। परवर जंहिं ते पाण थो पढ़े दरूद सलाम, आ ग़ुलाम नबी बि ग़ुलाम उन मालिक जे महबूब जो। ज़ोयूं ज़ाहिर थी रहिया अथव क़यामत जा आसार, टिनि चइनि टोलनि में टीण ते अची बरकत पई आ यार। हिकु हाजी ॿिया गॾह गाॾा टियों शाइर चोथों फ़नकार, रंडी भंडीअ जे राग जा अॼु हज़ारें हुबदार। बाक़ी क़ुरान पढ़ त कुलई अची वेहंदा ॿार बचार, ए ग़ुलाम नबी गुफ़्तार हीअ ॿुधी काविड़ बाघणा। ऐं अजीब जूं ॻाल्हिड़ियूं कंहिंखां बि किथे विसरनि, अजीब जूं ॻाल्हिड़ियूं कंहिंखां बि किथे विसरनि। सिक ढरी थींदी ना खणी साल सवें गुज़रनि, जीअं जीअं प्यार घणो मिले तीअं ताज़ा पूर पवनि। खाइबो बि जंहिंजो तंहिंजो ॻाइबो मूंखे माण्हू छा बि चवनि, जे ग़ुलाम नबी कुरकनि से पागल सम्झनि पाण खे। इल्मु अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र, आलमी ओताक 115 कचहरी लोक अदब जी सिन्फ़ 30 अखरी। ग़ैन ग़ुलाम नबीअ जो बणिजी ग़म कयां सो छो, मुंहिंजो प्यार पुनल सां आ ॾिस पछतायां पोइ छो। सजण ख़ुशि दुश्मन ॿुधे ॿेली सड़े थो सो छो, ही सभु दोस्त दुआऊं कनि रुगी पिटिन था हू छो। रीस करे को छो भला भाऊ कंहिंजे भाग सां। फ़िलहाल फ़क़ीर खे अॼु पियो पूर वरी, तरहियल लफ़्ज़ सभई लिखी कयां पूरी 30 अखरी। दम ते नाहे भरवसो मतां वञे दम निकिरी, महेसर बाक़ी अखर अॼु वेही ठाहे वरी। ठाहिण साण ठरी
तोखे सॼी सिंध दुआऊं कंदी। काफ़ कलम हथ में खणी ही सोच कयम हमरास त शाहनशाह जे शान में कमाणिया कहिड़ा अल्फाज़। शल अलाह पाक अघाईंदो मुंहिंजे अंदर जा आवाज़। सिक वारे सिक वारे सिक सोज़ जा सभु रब थो ॼाणे राज़। मूं मेड़े गुल ममताज़ ठाहियो गुलदस्तो ग़ुलाम नबी। पर काफ़ किताब न खोलींदो शल क़यामत ॾींहुं करीम। ही सभु ॿिया माण्हू सुठा मूं में हर हिकु ऐब अज़ीम। आदम नूह न कमु ईंदो जिथे हज़रत इब्राहीम। ग़ुलाम नबी सभिनी तड़ियो त पोइ केरु कंदो तस्लीम। जंहिंजे इस्म में अवल मीम सो मुहम्मद वाड़ कंदो अची। पर लाम लुत्फ़ ऐं वारसी कंदो लखनि जी लॼपाल। मुहम्मद जंहिंजे नाम में आ मीम हे मीम ऐं दाल। हिकिड़ो ई मैदान में हूंदो राजन जो रखवाल। ग़ुलाम नबी ग़मड़ो न कर पोइ कहिड़ो पवंदो काल। जॾ जानिब हुस्न जमाल पंहिंजो खिली। सुभान अल्लाह। जॾ जानिब हुस्न जमाल पंहिंजो खिली खोले बीहंदो। मीम मुहम्मद जे नाम सां था ठह नेण ठरनि। किन जो हियांव ठरी पवे के ॿुधण साण बरनि। तुफ़ेले महबूब जे था तवकल वारा तरनि। ग़ुलाम नबी हर भाव जा शल अहिड़ा भाग वरनि। से ॿुॾी छो न मरनि जन ज़िद रखियो हिन ज़ात सां। नून नसीबनि वारनि खे हीअ नेमत थी आहे नसीब। न त काॾे मुंहुं तुंहिंजो मुंहिंजो ऐं काॾे हो त हबीब। ओ मिसकीन मुबारक थी 24 दफ़ा ॾे वरीब। छो त ग़ुलाम नबी अदा सां हुआसीं ज़ोर ग़रीब। पर अचण साण अजीब पंहिंजी उम्मत आसूदी रखी। वाह वॾी फ़िक्रात में वेही मांदो न थी मजबूर। मुहाबे महबूब जे रब खोलींदो न कुसूर। पर पुठ प्यारी उम्मत सां कयो हेॾो प्यार हुज़ूर। साल सवें अॻु सजण खे पिया सुझनि असांजा सूर। तूं महेसर मग़रूर कर सोच त काॾे थो वञे। हेऊं हिकिड़ी सखीअ जा हेऊं हिकिड़े सखीअ जा ही मोमिन कुल महिमान। कुर्बदार जे कुर्बन जी का कल पवे थी कान। हबीबुल्लाह जे हथनि में भला हूंदो आहे छा छा न। ग़ुलाम नबी हर शेर में पढ़ किरोड़े शुक्रान। तोखे नवाज़े नात ख़्वान थो नात पढ़ाए पाह जी। अलिफ़ आव न पर सॼो जग सजण जो तालिब। अलिफ़ आव न पर सॼो जग सजण जो तालिब। को तारीफ़ बयान करे त को ॿुधण जो तालिब। को अचे अरब शरीफ़ ॾऊं त को वञण जो तालिब। ग़ुलाम नबी नातूं लिखण ऐं पढ़ण जो तालिब। पर मिलण जो तालिब वञे नेठि मिली महबूब सां। येऊं यार हुजे हिकिड़ो ॿिया यार कबा काॾे। प्यार मिले त तूं पाण चवीं त ॿिया प्यार कबा काॾे। सरदार हूंदे ही हथरादू सरदार कबा काॾे। ग़ुलाम नबी गुल हिकिड़ो ई गंजा ख़ार कबा काॾे। न ओटार कबा काॾे। रब हिकिड़ो ई रहबर बख़्शे ॾिए। जी दोस्तों, इल्म अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र आलमी उता